2009 रे मैं कोदां गेती खरीदी। भाई के ठेकेदार कब्जे नी आवता, इणनो कांव करणो? तो कणी कियो, आ कोदाली लाओ ने गेती लाओ। अने एक सड़क खोदनी हरू करो जो हरकम बसोड़ा ठेकेदार थोरे पाए आवी। वा कोदाली ने गेती काट रे मैं भरोणी परी, अबे वा बोथी हुई परी। भाई रे सिस्टम सेट हुयो रो, हांभळो थे मारी बात। आज दिन तक सड़कों टूटे, मारा किसान बंधु हेलता पगरखा ती सड़क रे ठोकर देन वा ठकर डूरा वारू विखरे। अरे भाई, थे 5 वर, 10 वर, 15 वर कठे होवाणा था, थे देखोणा ही नी। आज थे को के मूं 700 रो विकास करूं। आज लारला 6 महीना थी थे कतरी सड़कों रे ठोकर मारे न वणने विखोरी है, आप सब ने ठा है। एक दन कियो के आ सड़क हुगली है और मोटे धरना माथे बोन मूं अधिकारी ने सस्पेंड करूं। लेकिन उणोंने आ ठा नी है, मैं टूटोड़ी सड़क थी तो धकावियो रो, लेकिन वण सड़कों रे मैं पड़िया खाडा हूं मारा घरों रा चिराग बुझे रा एक्सीडेंट वेने। एक मां रो बेटो जातो रियो, एक बहन रा भाई जाता रिया, एक बेटी बेटा रा बाप जाता रिया। और घर में अंदर और मने थे 700 रा विकास पुरुष अने अण जालोर सूरे रा विकास पुरुष एक जवाब देजो, वणना जिम्मेदार कोण है? और थे कसम खाओ के अगर वण सड़कों रे मांयती थे कमीशन नी लीधो वे, तो मोन्या के आप जिम्मेदार नी हो। लेकिन थे वणने में अगर कमीशन लीधो नी वे तो एड़ी सड़कों हुगली नी करे। आज हूं 5, 15, 20 साल पहला ही सड़कों वणती थी, जरे तो एकाध कोई कमीशन लेवा वाळो हतो जो वळे ठेकेदार बापड़ा जो भी हता जो आपरे हावळ करता सड़क, हमें तो बे बे हुआ रे मांगवा वाळो ठेकेदार ही आळियो परो, हमें करो कांव, सड़क हकरी करो तो एक खाए परा, अणोन दियो तो सड़क हकरी नी वे। इण बात रो जवाब मने दो रो। 20 दिनों पहली री बात है, पड़ादर टोल प्लाजा रे पाए एक 40 साल री मारी बहन मोटरसाइकिल हूं आवती थी, 5-6 बजे रो टाइम हतो और वण खाडा रे माय मोटरसाइकिल रो लारलो टायर पड़िया, वण मोटरसाइकिल अनबैलेंस हुयो रो और वण शरीर ट्रेलर रे नीचे आया थी, उणना शरीर रा तीन टुकड़ा हुआ रा। अब आप हद करो, उणना जिम्मेदार कोण? ए बार बार कहन मैं यूं करो, मने माफ करजो, लेकिन भगवान माफ नी करे। मनख तो कांव करे, भगवान भी माफ नी करे। 12 किलोमीटर सड़क थी, माखुपुरा थी नैनावा हुदी, 90 करोड़ रुपया आया था। 90 करोड़ रुपयों रो हिसाब और वण में 12 महीना थी उवार में खाडा पड़िया रा और उण खाडों रे में मोटरसाइकिलों पड़े पड़े ने आपणा सैकड़ों युवक ने मारी बहनों ने माताओं रो एक्सीडेंट वेन देहांत हुओ रो, उवारा जिम्मेदार को? आ प्रश्न आप करजो वे आवे जरे बयान करजो के उणारा जिम्मेदार कोण है, इणनो जवाब दो। और थे अगर बे जनप्रतिनिधि हता तो उणोंने पाबंद करत रा, ठेकेदारों ने पाबंद करत रा। अतरा थी मारे भाई मृदुभाषी विकास पुरुष ने चलायो। मारा काश्तकार बंधुओं रे माखुपुरा थी नैनावा हुदी सड़क रो मुआवजा रा पैसा आया। पहली लिस्ट आई उवारे में वणोरे आंकड़ो अच्छो हतो के वणोरी जतरी जमीन जाती थी वणोरे सरकारी रेट रो पैसा मळता था। मारे भाई री एक 5 बीघा जमीन है उवा रोड रे माथे। वणने ठेकेदार ने कियो तो ठीक है, हल्ला इण काश्तकारों रे मारे कांव करी वो बोल ने तो। तो के साहब, इण में मूं कम करूं तो काम जमे। तो के आ लिस्ट छोड़, एक नैनकी भली लिस्ट बणाव। बीजी लिस्ट आई मित्रों, प्रतापपुरा रा काश्तकार बैठे बैठा भी। बीजी लिस्ट में कियो के उणोरे आधा करो परा मुआवजा रा। 1 करोड़ ने 51 लाख रुपया अण मारा मृदुभाषी विकास पुरुष रे परिवार रा सदस्यों ने दीधा मुआवजो। कतरा? 1 करोड़ ने 51 लाख रुपया मुआवजो लीधो और उणोरे खेतर री बाउंड्री भी नी टूटी और मारा काश्तकार मित्र जो भी हता ठेठ विरोल तक और आवड़ा पड़िया। मैं रड़िया रा मत कर, भलो वध मारा भाई। लेकिन ओ भाई तो थे हजारों मनक और हमें थे ही कहता भई तो हमें कह, पहला तो नी कहतो तो। तो थे हजारों मनक इणोंने कियो बैठो, टिकटदारी नी मानिया तो मारी कांव चढ़ती। मैं खूब रड़ करी, मैं खूब रड़ करी, मत करो काश्तकारों रे हाथे कोई भी छल कपट करोड़ो ईश्वर माफ नी करे। अन भलो वध भाई, लेकिन भाई रे अतरो अहंकार है कि मानवा ने कठी तैयार नी। उवा काश्तकारों ने मुआवजो नी मळ्यो, वणोरो जो सम्मानजनक ही मुआवजो मळणो तो वो नी मळ्यो, और वा सड़क भी टूटी परी। और उणां रे खेतर में भर्ती रा जो ट्रेलर खाली हुआ वे थे जाता देखजो रा, वे भी वणे ठेकेदार नोकिया। अब हद करो परी, हमें एड़ो आपणे जनप्रतिनिधि चाहिए, एड़ो जनप्रतिनिधि चाहिए? एक एड़ो उदाहरण को मने, एक एड़ो उदाहरण मने थे को रो कि आदरणीय जीवाराम जी किसान रे अहित में या मनखों ने दुख देवा हारू या कोई अन्य कारण हारू एड़ो कोई काम कर्यो वे मर्जी थी तो आज दिन तक एक केस को रो। एक संक्रमण काल री मूं आप सब ने माफी चाहूं।